तेरी उल्टी हट जा, उल्टी हट जा। नहीं महाराज। क्यों? क्यों? क्योंकि बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। तेरा फर्ज हुया पूरा, तेरा फर्ज हुया पूरा, सावित्री उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। जब तक तू इसके शरीर के पास बैठी है, मैं तेरे नजदीक नहीं आ सकता। एक काम कर, खड़ी हो। नहीं महाराज। क्या चाहती है? मैं आपसे अपने पति के प्राण चाहती हूँ महाराज। खड़ी हो, दूंगा प्राण, खड़ी हो। जी। वो गुलाब का फूल खिल रहा है, जा, वो तोड़ के मुझे ला के दे दे, तब तक मैं कर दूंगा इसका काम। नहीं महाराज, नहीं। जिंदा कर दूंगा। आप मेरे साथ में छल कर रहे हैं महाराज। कैसा? ताकि मैं वो गुलाब का फूल तोड़ने के लिए जाऊं और इधर आप मेरे पति के प्राण निकाल लें महाराज। अरे, तू तो बड़ी चालू है भाई, न्यू काबू में नहीं आओगी। एक काम कर, मैं तुझे जिंदगी जीने के लिए और बहुत कुछ दे दूंगा। महाराज। हाँ। आप मेरे पति को प्राण दे दो, आप मेरे पति के प्राण दे दो महाराज, और मुझे आपसे कुछ नहीं चाहिए। पति का तो सारा रोला है यो, पति को छोड़। नहीं महाराज। सत्यवान के सिवा मांग ले, सत्यवान के सिवा मांग, तन्ने हरगिज कोन्या टाल करूं। देख पहले वचन, हाँ? पहले वचन भरो भगवान मैं, आगे फिर सवाल करूं। पहले वचन भरो भगवान मैं, आगे फिर सवाल करूं। एक, दो, तीन। ठीक है महाराज। सत की सती सावित्री, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। ए भले बुरे कर्मा का लेखा ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। मैंने तुझे तीन वचन भरे हैं। जी महाराज। बेटी, मैं तीन वचन, बात को समझना जी, ये तीन वचन तीन वरदान में बदल के तेरे को देता हूं। अच्छा। लेकिन एक वचन तू भी भर के तीनों वरदानों में इस पति को नहीं मांगेगी। महाराज। क्योंकि अगर तूने पति मांग लिया तो तू वचन हार हो जाएगी, तेरे सत की अग्नि फिर मुझे भस्म नहीं करेगी। एक वचन दे, मैं तुझे तेरी जिंदगी जीने के लिए इसे छोड़, बहुत कुछ दूंगा। महाराज। हाँ। पहले आप मेरे पति के प्राण दे दो महाराज। पति का तो नाम ही मत ले तू। अच्छा। इसको छोड़, तीन वरदान में जो कहेगी वो दे दूंगा। तो ठीक है महाराज। वचन दे, पति को नहीं मांगेगी। अगर आप यही चाहते हैं महाराज कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं, तो ठीक है महाराज, आप लीजिए वचन। हाँ, मैं अपने पति के प्राण नहीं मांगूं। मांग लिए बेटी। जी महाराज। मांग लिए यकीन मेरा। देख राज मिले, अरे राज मिले और नैन खोल दो, वो ससुरा ने तन हीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, ससुरा ने तन हीन मेरा। ये पहला वरदान। जी महाराज। तेरे ससुर धुमतसेन का जो चौंडा राय ने राज खोस्या। हाँ महाराज। और वे नेत्रहीन हैं सासू ससुरे। जी। पहला वरदान पूरा, तथास्तु। ठीक है महाराज। ऐसा ही होगा सावित्री, जा ऐसा ही होगा सावित्री, इब देख लिए तू सीन मेरा। देख बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। जीत उसी की होती है बेटी, जीत उसी की होती है जो सत के ऊपर डट जा। उस माणस का के कर ले जो कही बात ने नट जा रे। उस माणस का के कर ले जो कही बात ने नट जा। मैं नहीं नटूंगा। अच्छा। एक वरदान दिया, तथास्तु। जी। तेरे दो वरदान रह गए, इसको छोड़ के मांग ले जो तने मांगना तो है। ठीक है महाराज। सोच लिया? जी महाराज। सोच लिया? हाँ। बेटी, सोच फिकर को छोड़ सती, सोच फिकर को छोड़ सती, इब दिल की चिंता दूर करो। देख दो पुत्र हों, हैं? दो बेटे हों मेरे पिता के, अब धर्मराज मंजूर करो। दो बेटे हों मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। तेरे पिता के दो बेटे यानी तेरे दो भाई। दो भाई। जी महाराज। जा, तू भी के याद करेगी किस तै पाला पड़ा। दो नहीं, मेरी 100 भाई। अच्छा। 100 भाई तेरे हो जाएंगे, खुशी आज भरपूर करो। देख एक पुत्र हो, एक बेटा हो मेरी कूख से, तेजस्वी और शूर करो। एक बेटा हो मेरी कूख से, तेजस्वी और शूर करो। तेरा धन्यवाद कि तूने ये नहीं मांगा मैं दोहरा दूं, कद न्यू कह चीटिंग कर गया यमराज। जी महाराज। पहले वरदान में तेरे सास ससुर की आंख, उनका राज। जी। तथास्तु। ठीक है महाराज। दूसरे वरदान में तेरे पिता के दो नहीं 100 पुत्र, बेटी तथास्तु। ठीक है महाराज। तीसरे वरदान में तेरे भी एक पुत्र, बेटी तथास्तु। ठीक है महाराज। है देता हूँ वरदान सती, देता हूँ वरदान सती। काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज। अरे क्या हुआ? देख कैसे होगा क्या? कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलग। ए, सावित्री! कैसे होगा पुत्र मेरा पति अलग हट जा। सावित्री! जी महाराज। क्या महाराज? यो क्या मांग लिया? क्या मांग लिया? मैंने पहले ही कहा था। क्या? इस पिता के है यो? पति। कदे पति के, कदे पुत्र, कदे पिता, कदे पुत्र, कदे अनुप्रास अलंकार में तूने ऐसी मार दी मेरी। नहीं महाराज। बेटी, मैंने पहले कहा था ये पुत्र के है यो? पति। हाँ, ये पति नहीं मांगना। तो महाराज, मैंने पति को कहाँ मांगा है महाराज? मैंने तो पुत्र मांगा है महाराज। तो दे तो दिया तेरे भी और तेरे बाप के भी। अच्छा, लेकिन एक बात बताइए महाराज, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? ये तो मैंने सोचा ही नहीं। अच्छा। बेटी, ये तीसरा वरदान गलती में तथास्तु होगी। ना, ना महाराज, ना। इसके बदले तुझे 10 वरदान और दिए, ये पूरा नहीं हो सकता। नहीं महाराज, आपने मुझे तीन वरदान दिए हैं और अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते तो आप जहाँ से आए हैं वहीं वापस चले जाइए। तेरी भाण के बाद जमराज आधा अच्छा फंस गया। बेटी, मेरे नाम से प्रकृति जीव कांपते हैं। कांपते होंगे। मैं बहुत डरावना, खतरनाक माणस हूँ। अच्छा। मुझे देख, कितना खतरनाक हूँ। हाँ। दूर रही, नहीं भस्म कर दूंगी मैं भी। तेरे हाथ जोड़ूं। ए बेटी, तू तो बड़ी समझदार है। नहीं महाराज। इसने जिंदा नहीं कर सकता? नहीं, आपने मुझे तीन वरदान दिए और वरदान नहीं, वचन दिए, वचन। आप अपने तीनों के तीनों वचन पूरे कीजिए और अगर पूरे नहीं कर सकते तो you can go. या भी पुष्पा है, अपन साला झुकेगा नहीं है। बिल्कुल। बेटी, मैं चाह कर भी किसी के प्राण नहीं ले सकता, चाह कर भी किसी के प्राण वापस नहीं दे सकता। अच्छा, अभी थोड़ी देर पहले तो बहुत कर रहे थे, तथास्तु, तथास्तु। अब कीजिए तथास्तु। इसी तिसी होगी तथास्तु की। अच्छा। यो गुण नहीं कर सकता मैं। अरे वैसे भी आपका नाम तो यमराज है, यमराज। आप चाहेंगे तो आप क्या नहीं कर सकते? यो नहीं कर सकता। अरे सब कुछ आपके तो हाथ में है। मेरे हाथ में बैंगन भी कोन्या। अरे प्रकृति के नियम टूट जाएंगे, कैसी बात करती है समझदार होके? नहीं महाराज, आपको अपने वरदान पूरे करने ही पड़ेंगे। कड़ै फंस गया आज यार। ए सावत्री। क्या? कुछ ना। सावत्री, तन्नै वचन भरा के। सावत्री, तन्नै वचन भरा के। मैं चक्कर बीच फंसाया। दिखे नौ निधि, हेर नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। हो, नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। क्यूकर जीवित कर दूंगा, क्यूकर जीवित कर दूंगा, बता तेरे पति की काया। दिखे सब कुछ, दिखे सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। एक तरीका है। कैसा तरीका महाराज? और ये तेरी परीक्षा भी है। कैसी परीक्षा? मैंने योग माया से पता कर लिया। क्या? कि तू आज से 100 साल और आगे जीवेगी, 100 साल बाद मरेगी। अच्छा। अभी तेरी 100 साल उम्र बकाया है। अगर तू अपने पति को इतना ही प्यार करती है, अपनी आधी जिंदगी यानी के 50 साल संकल्प करके यमराज को दान कर, मैं तेरी आधी जिंदगी तेरे पति को दे दूंगा। जाओ, साथ जीना, साथ मरना, लेकिन आधी जिंदगी की बर्बादी करेगी जब जिएगा ये। बोल, छोटे ने, इस बरगे पता ना कितने और मिलेंगे। क्यों खराब करे आधी जिंदगी? खैर, मैं तो सलाह ही दे सकता हूँ, तेरा काम बता क्या करना है। आधी जिंदगी देगी तो ही बचेगा ये। महाराज। हाँ। आप मेरी आधी जिंदगी क्या, अगर आप मेरी पूरी भी मांगेंगे, जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। हाय हाय, ताली बजानी पड़ेगी भाई। ले तो ले दे। लीजिए। या तेरी आधी जिंदगी दी सत्यवान को। ले बेटा, खड़ा हो जा। मान सिंह ने, ए, ए, क्या कर रहा है? आपने वरदान दिया है, पुत्र तो कर दूं। हट! अरे मान सिंह ने मन समझाया, मान सिंह ने मन समझाया। ध्यान हरि हर का रट जा। अरे कह रघुनाथ धर्म तीरथ।